नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सबके संजय सीजी ब्लॉग वीडियो म। संगवारी हो, पाछू 15 दिन ले हम हा पितर मानत रहे हन। हमर जेन पूर्वज रिहिस हे, कोनो दिन तारीख म जेन हिसाब से ओकर देहांत हो रहिथे, वो हिसाब से हम हा एकम दूज, चौथ पंचमी जैसे भी मानत रहे हन। तो आज पितर खेदा हे, कहे जाथे कि 15 दिन के लिए जेन पितर मन रहिथे, वो मन हा ये भुइयां म रहिथे हमर मन जगह, और आज ओकर विदा करत हन। ये हे बरा, चाउर पिसान के चौसेला और चना, आलू, कलेरा के साग, दिया जले हे, अगरबत्ती, हूम, अउ एमा हे लोटा म पानी, मुखारी, जेला दतवन कथन, अउ चाउर दार, तोरई पत्ता, फूल पान, और ये जतका भी एमा हूम जग दे हन, पूजा पाठ करे हन, सब ला आज नंदिया म विसर्जन करबो, वही पितर खेदा ए। ऊपर म पानी छींटथे और पानी छींटे के बाद में संगवारी हो, जोन रोटी पीठा हे, दार हे, चौसेला हे, सब ला अपन पूर्वज ला देथे और सब ला विसर्जन करत पितर खेदही।